इहो मरंदो ला जी तराड़ सां ला इलाहा इल्लल्लाह जी सूरत के गुम कर इल्लल्लाह साफे मालिक के इस बात जिक्र करेंगे न समझे तमाम मुनीर तो जिक्र क्या परम शेख तो जिक्र कया बियो फकीर तो जिक्र कया ये समझे तो मुझो मुर्शिद पाण देखो तो जिक्र कया ओ मजो थी दो सोना अचो तो सूर नवारियो करियो के सूर बचा पिटन वारियूं पधड़ियूं ॾाढा गल सदन जंहिंखे इश्क जो बंभण मचल आहे उन जा गल पिया था चिमकनि सोना जंहिंजे सीने में यार जी मोहबत जी सूरत आहे उन्हनि जी पेशानी में नूर थो चिमके उन्हनि जे अखियुनि में जोत हा मुंहिंजा सोना इहो पासो वठूं त को रंग लॻे न सोना अल्हम्दुलिल्लाह इन सजल दिल जलल जी महफ़िल में बि गुज़री थो कर सोना मन सेक अची वञे कुछ सेक आई त भी कम थियो जुम्बश आए त भी कम थियो सोना हक़ीक़ी सूफ़ी है ठही जंहिंजूं गाहूं फरियादूं अधरात जूं पंहिंजे मालिक जे हुजूर में जेके ज़िक्र पढ़नि त सॼो मुल्क ॿुधे सोना जेके न कंदे रहनि त उनखे सीअं ई न थिए जेके मुर्शिद जे दीदार में हुजनि त का ॻाल्हि उन्हनि खे यादि सुभान अल्लाह इहो इश्क धारियो न बाबा इंशा अल्लाह ताला अव्हां वेहंदो त उहो मोहबत ईंदी वेंदी सोना जेको ॻोल्हींदो सो लहंदो हिकिड़ो चवे पियो त मूंखे अदा उठ ॻोल्हे ॾियो त मां ॿ उठ ॾींदुसि न चढ़ियो हाल आहे मथो ख़राब थिए हिकिड़े उठ जे बदिरां ॿ उठ थो ॾे हिकिड़ो लध हुई वरी चढ़ियो आहे मुड़ुसि वरी ॿ उठ ॾींदी जब मां तोखे ॻोल्ही जी लधी जी लज़त न आहे लधी जी ख़बर न अथई जन लधो आहे उन खां पुछ सोना जन नाम लधो आहे तंहिंखे ख़बर आहे जन न लधो आहे तुंहिंजे बि वतन को इश्क बालू कंदा पंहिंजे मुंहं सां घुमंदा टहक ॾींदा सोना अल्लाह आना है चूंडिया है सोना इन्हनि जे सदके सॼो जहान पियो हले इन्हनि आशिक़नि जे सदके थो हले मथां जाए अमीरनि वज़ीरनि जे करे इन्हनि जो पाकिस्तान जी ॿेड़ी ॿोड़ी आहे पाकिस्तान जी ॿेड़ी हले थी त अल्लाह वारनि जे सदके पई थी हले इन्हनि महबत वारनि खे बि न आहे त मुलनि जे मथे छा छा मुलायूं बाबा हज़रत मौला अली जा ग़ुलाम हेतिरी आहे सुभान अल्लाह आ मुंहिंजा सोना मुर्शिद कामिल आहे मौला अली साईं जी दामन हथ में आहे पंहिंजे मुर्शिद जी वरिती से उन्ही जी वरिती से न उन जी राह ॾसण वारा बि त मुर्शिद कामिल आहे न ॿुधाए आहे त सॼी दुनिया में मुमताज़ तरीक़ो क़ादरी अथई बाक़ी सभु कंहिंजो मक़सदु हिकिड़ो आहे पंहिंजे साईं सां मिलणु को हीअं वञी ओ ठके खां फिरी पोइ हैदराबाद अचे को हीअं ई हैदराबाद हलियो वञे वकड़ जी ज़रूरत ई कान्हे सोना हण मुर्शिद जे सूरत में डुबी मथो खणंदे त मदीने वारो अचे सुभान अल्लाह अल्लाह सन समा असां सभिनी खे नसीब जी तमामु फ़क़ीर साईं तमामु एतमाम कयो आहे तव्हां लंगर पाणी जो जमात सुबुह बि काफ़ी वीचारे कोहिस्तान खां अलाए किथां किथां अची निकिती आहे भली कई भोरनि जेके वास वठण आया तमीर खे खोरनि ॾिना हंजया सुभान अल्लाह भले चई आयो तव्हांजूं लिखूं सियासत लाइ न आहिनि तव्हांजूं लिखूं कंहिं दुनिया जे लाइ न आहिनि तव्हांजूं लिखूं मदीने वारे साईं जे लाइ तव्हांजूं लिखूं मुर्शिद कामिल जे लाइ जेको साईं जे लाइ आयो मुर्शिद जे लाइ आयो उहो मदीने वारे साईं हा मुंहिंजा सोना
दिल पुनल न खसी दुआ मुझा सुना दिल ससी सुभान अल्लाह सुभान अल्लाह पाण फरमाए तो ससी जी दिल पुनल न खसी पुनल न हो मदीने वाले साईं जो नूर हो तॾहिं आशिक पुनल ते न थी मदीने वाले साईं हा मुझा सुना ये सिंध जे भिडाई घोट ससीअ खे तारीफ़ कई आहे मारवी की तारीफ़ कई आहे लैला की तारीफ़ कई आहे ॿियनि आशिक़नि जी तारीफ़ कई आहे आहिनि त मजाज़ी पर उन मजाज़ मां हक़ीक़त थी मिले मदीने वारो साईं थो मिले दुआ कयो त शायदि उहो मक़सदु असांखे मिले तव्हांजो वेहण तव्हांजो अचणु इहो तव्हांजे लाइ फ़ाइदो आहे सोना जेके हिते मिलियासीं इंशाअल्लाह क़बर में बि साईं मिलंदा त क़यामत में बि साईं जे हिते गॾु थियासीं जीअं रूह मिलिया तीअं क़यामत में सोने नबी जे हुज़ूर में बि ईअं मिलंदासीं वॾा वाइदा आहिनि रूह में जा मिलण जा वाइदा आहिनि सोना जिस्मनि जे मिलण जा वाइदा आहिनि चवंदा आहिनि त जेको ज़माने में दुनिया में जेको माण्हू मिले थो उन जो रूह अज़ल में मिलियो आहे तॾहिं पाण में मिलनि था तॾहिं पाण में हथ ॾियनि था हेॾा सारा गॾु थिया आहियूं असांखे यकीन आहे त क़यामत ॼाणे मदीने वारे साईं जे हुज़ूर में पंहिंजे मुर्शिद सां गॾु हूंदासीं यकीनन हूंदासीं इंशाअल्लाह बस तरीक़त ते मज़बूत रहो निस्बत ते मज़बूत रहो नफ़रत दिल मां दूर करो ॿियाई खे दूर कयो हिन नफ़्स कुते खे मारियो खंजीर खे कोहो पाण में मोहबत वधायो इंसान ज़ात सां मोहबत रखो प्यार कयो मदीने वाले साईं जे उम्मत सां प्यार कयो उन्हनि खे दुआऊं कयो कंहिंजे लाइ दगाई दिल में ॿियाई न रखो पंहिंजे मुर्शिद जे तरीक़े ते ज़िक्र ते हलो खुदा जो कसम खुदा तव्हां को हिसाब न कंदा